का आप मन खजाना देखना चाहत हव? बिल्कुल, 100% खजाना मैं दिखाहूँ आप मन ला। बहुत ही प्राचीन खजाना, जेला देख के, यहाँ तक कि आप मन तो देखे भी होहा, लेकिन भुला गे होहा। ठीक है, तो आप मन ला चलो मैं दिखात हूँ जबरदस्त खजाना। ठीक है, ये देखो संगवारी हो, यही हरे वो खजाना। ये हरे कुआं। कुआं अगर आप मन देखे हो तो अच्छा बात है, नहीं देखे हो तो मन ह देख लो भाई। एला बोलथे कुआं। ठीक है, ये देखो आप, चारों तरफ से गोल राउंड में खनाए हैं गड्ढा, एला बोले जाथे कुआं। जी हाँ, अब मैं बोले हूँ आप मन ला खजाना के बात ना, तो यही वो खजाना है संगवारी हो, जेन ला मैं हा आप मन ला दिखात हूँ। काबर कि पहली जब प्राचीन टाइम में ना, वो समय जब ये नलकूप नहीं रहिस हवय, कुआं ए सेती खने जात रहिस संगवारी हो, तो एखर से ना शुद्ध पेयजल मिलत रहिस हमन ला पिए बर। शुद्ध यानी कि ए हा पानी ल ना, ओला ए हा मीठा कर देत रहिस। ठीक है, कुआं के पानी एखरे सेती पिए जात रहिस हे कि काहे ए हा पानी ल ना मीठा कर दे रहिस हे, खारा रहा तेला मीठा कर दे, वो बढ़िया ये हो जाता है। अब बाद में फिर वही, अब सब ट्यूबवेल आइस हे, फिर बाद में ये सब चीज़ आइस हे। तो अब देखता हो संगवारी, फिर भी काहे नीचे जोन पानी है ना, जल स्तर, वो ह धीरे धीरे कम हो जाथे। तब जब बोर खनवात ना, ओखर बावजूद भी खारा पानी निकलथे। का